ताऊ रामफल खातर ल्याया था ना परसों कढवा के नै 3 लाख रुपये, उनमें तै दे दिए। 2 लाख रुपये और कढवा ल्याऊं खाते में तै। बेरा है थमने परेशान कोनी करते, पर नैना ने तो बेरा है इसके भाई के स्वभाव का, वे किते गाम राम में किते लेना देना ना करते। तो लोन लान ले लो कोई और मिलता हो। यो ए रिन्यू हो जाएगा, यो ए बढ़ जाएगा, उल्टे दे देंगे, बचने कोनी। हाँ, ल्याई थी रुपये, मन्ने ब्याज पे दे दिए जी। बटेऊ जी, मैं, ओहो, नू चिमकण लाग रहे ज्यूकर मैं लठ लेके आ रही हूँ हाथ में। ना, मैं फोन में किमे काम लाग रहा था, फिर एकदम बोल पड़े। अच्छा, के करो फोन में? किमे ना, यो तो एक आ रहा था किमे काम, सुनाओ। अच्छा, सुनाण ने तो के मैं रामायण सुनाण आई हूँ। मैं नू कहूँ थी, थारे साले साहब तो घर ने कोन्या, और बिस्कुट भुजिया सब किमे खत्म हो रहा रसोई में, मैंने देख्या, और खुले रुपये भी कोन मेरे धोरै, तो किमे दे दो 200-400 रुपये, वे आओगे जब दिवा दूंगी थारे उल्टे। मैं तो बिना ही बिस्कुट भुजिया रह लूंगा। ना जी, किसी बात करो हो? और? बटेऊ चटेऊ घर ना और बिस्कुट भुजिया भी ना दे, सूखी चाह थोड़ी प्याया करें। फिर दे दो रुपये तो उल्टे मिल जाएंगे, नू थोड़ी कहूँ मैं आप तै। ना, रुपया की बात कोन्या, उड़ै बैग में घल रहा पर्स, तेरी ननद ने कह दिए, वा दे देगी। फिर बैग कौन सा करंट मारे है? और ननद के किमे घणे देगी, मैं पकड़ ल्यूंगी। ना ना, इसी तो कोई बात कोन्या, पर वो कहा करे ने, बटेऊआं का बैग तो करंट मार दिया करे। ले लो आपने जितने लेने हैं। चलो ठीक सै। पर मैं तो न्यू कहूँ, खुले रुपये रख्या करो घर ने। नू है, रुपये तो रहे हैं, पर रोज का खर्चा इतना हो जा है, कदे किम्मे, कदे किम्मे, बूझो ना बस। नू लगा लो, 2-2.5 हजार रुपये रोज का इस घर का खर्चा है। के बात है, इसा के खर्चा कर दे हो? बस जी नू ए खाण पीण में हो जाए, हम इतने रुपया का ना देख्या करते। हाँ, खुला खर्चा और खुला बरतां अपने। ठीक सै। काली ना मानते। अर नू है, आपके भी ल्यूंगी तो नू लगा लो, डबल ए करके दूंगी आपने रुपये। नू कोन्या। चलो ठीक सै, 500 रुपये ल्यूं उसमें तै। ठीक सै, पर थारी ननद ने भेजियो। हाँ, भेजूं। मन्ने सुनी थम आजकल घणे साहूकार हो गए। क्यों, इसा क्या कर दिया मन्ने? थमने जरूरी बतानी थी के पर्स लेकर आ रहे हो, दे दिए खामखाई भाभी तै रपिये सब। अच्छा, इब एक बात बता, ससुराल में आके न्यू कह दूं मैं खाली हाथ आ रहा हूँ, मैं पर्स भी कोन ल्या रहा, के सोचेंगे मेरे बारे में? तो दो फली केळां की ल्या और इसतै बढ़िया तो घर ने। अच्छा, इब तू के कहना चाहवे है? मैं किमे फल फ्रूट ल्याया ए कोन्या। तो के जरूरत थी भाभी तै रपिये देण की? टाल मार दियो और सब किमे है घर ने, समझ गए? शर्म तो तेरी भाभी ने आनी चाहिए, आके बटेऊ धोरै खड़ी होगी है, 200-400 रुपया दे दे। पहली बात तो चुप ए रहो बोलण तै पहले, समझ गए? शर्म तो थमने आनी चाहिए जो नू बता दी पर्स बैग में है। ठीक सै, सारी गलती मेरी ए है। इब एक काम कर ले, जाके तैयार हो ले और इसने बदल ले, माँ देखेगी जाते के साथ रोले करेगी। तैयार हो रही हूँ मैं, ठीक सै, बस पैंट सही लाग है, आजकल सारे पहरे हैं, किमे दिक्कत ना। मेरी माँ ने सही ना लागती, जाके ना इसने बदल ले, ठीक सै। और हो ले तैयार, चालांगे इब्बे, खा रखी मन्ने तो थारे बिस्कुट भुजिया। एक दो दिन और छोड़ देंदे बेटा। मैं तो छोड़ ए दूँ, पर ओड़ै मेरी माँ पे काम ना बनता जी। हाँ, या भी बात सच्ची सै, बडेरी लुगाई को काम कोनी हो, एक छुट्या पाछे काम, आदत छूट जा बेटा। के करां? राम राम जी। राम राम जी। के बात, आप तो दिखो ही कोन्या। आ तो गए, चाणचक आओगे, बिना फोन करे तो किसा दिखां, हमने तो काम सै। मन्ने तो फोन करा था थारी बाहण धोरै, अक लेण आऊंगा मैं। उसने बावली ने बताई तो कोनी मेरे तै। चलो ठीक सै, इब तो बेरा लग गया। चलो, फिर जाण की क्या तावळ कर राखी है, डटो, आयो तो एक आध दिन। हाँ, मेरी माँ पे काम कोन्या बनता। हाँ, ब्याह ना आई थी, माँ ने काम करा दी। हाँ। फिर के हो गया, वो तो आठ का मोल था। आठ का के मोल? तैयार होया। या इसतै पहले तैयार सै, रिश्तेदार ने फेल कराया। भाई, 4 दिन पहले कहण लगी थी कि भाई मैं जाऊंगी। तो डटना भी चाहिए 10-5 दिन, 2 दिन आई ना, यहाँ जा सै भाई। चलो ठीक सै, छोड़ो इन बातां ने। प्रिया। मैं न्यू कहूँ था कि मैं खर्चा पाणी घर ने भी दे दिया करो। के बात है? और वो मेरी साल आई थी मेरे धोरै, मैं बोली कि मैं 200-400 रुपया दे दो, बिस्कुट भुजिया ले आऊंगी। मजाक कर दी होगी उसने, मजाक की आदत है। आदत सै बेटा नू कहण की। तो काम के तो तुम भी कोन्या। जद वा मजाक करते थम टाल मारते और देने की। तो मन्ने कुणसी दे दी उसने, आपां काढे हैं। जब दे दी तो कोई बात नहीं बेटा, दे देंगे ब्याज सुधा, के बात है। अरे अपना के बांटे सै थोड़ा बेटा, तू भी बेटा मेरा, यो भी बेटा। और माँ, जब दे दी तो गाओ क्यों? हाँ। मैं तो कुलदीप ने कहूँ कि मैं खर्चा पाणी दिया करूँ तो उसने। देवां हाँ करना, 200 रुपया में घर चल रहा है के, रिश्तेदार तै के सोचा है। बेटा, तू वो ना खाया कर। प्रिया, ये थोड़ा सा राजा है, बड़ी नकर कर दे विद्या। क्या में बड़ी रह तू? कितना है, पीसे ना पाए, धर के भूल रही थी, मुश्किल टोह के लाई हूँ। अच्छा। वो तिलक तलक कर दे रे माँ। कर, और ऐसा आजकल फैंसी जमाना पर वो रत्नानी नू कर लेगा लाल माता। 500 का है, ध्यान ते देख लियो। ना, ना, ठीक सै। और तू फिर कदे घर ने जांदी नू कहो अक तेरी भाभी ने बैग में तै 500 रुपये काढे थे, दिए कोन्या। याद राखियो। मान भी आ गई बेटा, तेरा वो भी आ गया। हाँ जी, सही कहो। डबल करके दे दिए इतने। ना जी, हम लेन देन में हाथ ना बोच्या करते, म्हारी या शुरू की आदत है। क्यों माँ? हाँ। और वा बात सै, नैना के बांध दिए खूब सूट साड़ी। माँ, तू ये पतासे लाई थी ना, सारे पतासे बांध दिए नैना, 5-7 किलो है। नू मान ले 3-4 किलो चीनी तो बण ए जागी, कूट के चीनी में मिला लिए। और ठीक सै भाभी। और वो एक आधा गले वाला केला था, वो भी बांध दिए इसके, ले जागा उल्टा। वे तो ये खुद ही ले आए थे। थोड़ी सुथरी चीज लाया करो देख के। मैं तो ये 30-20 के भाव वाली ले आओ, 100-150 वाली ले आया करो। सुथरी चीज ना तो खा ले, पेट नहीं दिखा रिश्तेदार कड़ै जा रहा। अरे बेटा, म्हारा के डांगर सां, हम डांगरां ने गेर द्यां? इसे केले तो डांगर भी ना खावे, पीसे लागे अर बेकार में जावे। के बात जी, सारे खा लिए और फिर बिसरा दिए। मैं तो बढ़िया ही लाया था। ना बेटा, मजाक करा सां। हाँ। बटे जमाई भाइयां गेल कर लिया कर मजाक। और लो ठीक सै फिर, जाओ नू है, फिर चाय का टाइम हो रहा है, बनावांगे, पीवांगे। मर गई। चाह तो प्या दे यार फिर। हाँ, कित पियोगे ये चाय, कई देर होगी ना तो जाऊं जाऊं करते। ना, ना, चल, चल लांगे। अरे थारे रुपये तो ले लो, जद के रुपये रुपये कर रहे। पर्स में घाल ले अपने में ही। ले सामान ला दे, बैग बुग ला दे। आ जाओ, ठीक सै। बटेऊ भी सोण आल गया। अच्छा, मैं नू कहूँ थी, चाय बना दूँ? मैं तो पानी बना दी नींबू का। सांझ ने पी लियो पानी, चाय बना दूँ हूँ। माँ की बना दे चाह, सुन। बना। के? के बात है? सुधरे कोनी? इब के कर दिया? क्यों बेइज्जती करा रहा है? बटेऊ के कहता सुनी कोनी। अगर फिर रुपये मांगे, क्यों? रुपये कौन करना है? तो रुपये उल्टे दे दिया अगला के? बोलण जोगा सै वो? अच्छा, जो लिए थे वो उल्टे दे दिए। अरे विद्या अलग हो बटेऊ चटेऊ की। किमे ना हो, रुपये होने चाहिए। विदा और विदा हो रही है विदा। रुपये तो होने चाहिए, किमे शर्म भी होनी चाहिए माथा पर। ये तने 500 रुपये उसके ले लिए अरे भाई, और वो उल्टे दे दिए। माँ, बस ठीक सै, अपने घर में क्यों नुकसान करे है? तीसरे दिन का काम है बटेऊ का तो गैल आणा। छोरी तो दिन ध्यान जी दुखी ना पाओ, यो लड़ दूसरा और गैल गैल आ जा है। फिर छोरी कर उसका के न्यारा न्यारा बांट रख्या सै बावली? बांट तो ना रख्या, पर बाण बेटी ने दे तो वो अपना काम आवे, धर्म की चीज सै। इन ठीक सै बड़न दो। अरे दिमाग देख ले, उस पर लेके 500 रुपये उससे तो उल्टे पकड़ा दिए। वो फेर आया रहेगा तीसरे दिन, मैं दिखा दूंगी। तो फिर के बिजली पड़ा 500? अरे रुपये तो फूकण दे, रुपया तो गया आया होया। चाह भी नो का सब लियो, के करेगा फिर? ये तो माँ जाऊं जाऊं करण लाग रहे थे, खामखा उसमें दो कप पानी और फालतू पड़ा है, दूध दूध में बना लेंगे। हाँ। तू भी माँ। ठीक है। बेरा नहीं सुधरे यार, इसका दिमाग के बन के चल रहा है। हम तो ना बानिया कोनी थी, हाँ। माँ, तू बता, मैंने के गलत कर दिया? हाँ, सही कर दिया। 200 400 नू ना नाक चढ़ाओ माँ, रोज रोज 500 एक बात लगा तू, कितने हो गए महीने के, या सोच। ए, वा मेरी बेटी थी, दुश्मन ना थी। तो नैना मेरा जमाई था वो। नैना तो मैंने दिया है माँ खुल के सबकी, में किसी बात करण लाग रही है। ए तो भैंस गेल काटड़ा भी तो हो सै। तो फिर माँ क्या आई बार थोड़ी, 6-7 महीना में आ जा, न्यू थोड़ी मतलब होया, जब भी छोरी आओ, जब भी गैल गैल आ जा। फिर तो मेरा जचगी। तू भी मेरा बेटा जांदा होगा, इससे तो किमे ना दुआ के लेंदी होगी। ये तो मन्ने धोरै तै देवे आके। रुपये क्या 500 ल्यावा? हाँ, बकवास नहीं। थारे तो 500 दे तो मैं के कहूँ? ये तो बहुते खोटी। ठीक सै माई, अपने घर का फायदा देखना चाहिए आप ही ना। हाँ, ठीक सै। उनका काम उनके घर तक चलेगा। फायदा करेगी, पानी मिला। और कौन सा वो विदाई तेरी बेटी ने दे ले जाके? सुबह बोलो, शाम बोलो, राधा स्वामी नाम। माँ। आ गए? आड़े क्यों बैठी है, भीतर ना बैठ जाती? अरे लाइट जा रही थी बेटा, जा तो बैठ गई। और थारे घर के ठीक सै बेटा? हाँ माँ, ठीक है। और के ले आई सै मेरी खातर? देख ले माँ। आए, ये रेवड़ी, और मैं गज्जक, और मैं मूंगफली, और मैं पतासे, ये भी फूट रहे सैं, यो के ले आई? माँ, फूट तो ये बात क्यों नहीं, बस में गए होंगे। और ये पतासे तो मतलब घर ने धरे थे जब भेज दिए। ये के कीड़ी नाल न गेरना था बेटी, ये सतना जा ठा ल्याई तू। माँ, मेरी भाभी मेरा ध्यान नहीं इतना राखे, और घर ने धरे थे, नू सोची ये बांध दूँ, घर ने काम में आवेंगे। यो तो ठीक है, ये फुट्टोड़ा री भी किसे के घर ने दूंगी तो के दूं, मन्ने तो शर्म आओगी। माँ, मेरी भाभी का सीधा आया था और नुए धरा था सारा सामान, फिर उन्होंने जा मारी घाल दिया कि पतासे तो चाचू में गेर लेवेंगे और मूंगफली खाई जाऊंगी। अच्छा, किसे का पल्ला दूं तो नुई दी आऊंगी ये मूंगफली, गर्मी में कौन खागा बावली बेटी? तो माँ, रेवड़ी दे दिए और सेब भी तो हैं, एक एक वो बांट दिए और तो के। ये रेवड़ी चिड़पड़ चिड़पड़ करे सै, मैं तो कीड़ियां ने गेर आऊं बेटा, मन्ने को अच्छा लाग्या। जो बांध दिया वो बढ़िया है। तू नू करिए बेटा, आडा पर दो दर्जन केले लिए आइए, मन्ने सबका बांटने पड़ेंगे। माँ, नू तो मैं 10 दिन में, 15 दिन में घर ने जाती रहूंगी, के हर बारी बांटेगी? ना, तू एक बात बता, 10 दिन में, 15 दिन में के बात है? यो घर कोन्या, अक उजाड़ सै? बात घर की ना है, हांड्या अपने घर ने जी जा ना लागे तो। अच्छा, तेरा तो जी, कै साल हो गए ब्याह ने, तेरा जी ना लाग्या इब ती? बात जी की ना है। और रही बात हर बार का, बहम ना होया करे, होया तीज त्योहार पर बांट दिया। इब वो तेरी संतरा आंटी कै रेवड़ी मूंगफली दे के आऊंगी मैं। ए माँ, ठीक सै, छोड़ दे बिसरा कर दे, मैं ले आऊंगा अड्डे पर तै जा। और सूट ले आई सै के ना मेरा? माँ, तीज त्योहार हो तो सूट बांध देवे तेरा, और घर नै किसे का ब्याह हो जद बांधते अच्छे लागे, अपने घर नै कोई त्योहार हो जद भेजते अच्छे लागे। ये तो मेरे और इनके भेजे हैं बस। ठीक सै, तू तो बहुते स्याणी सै। जाके दो कप चाय बना ले। और तन्ने बना ले। पीनी है तो तेरी भी बना लिए। आ थोड़ा कम मीठा गेरिए बेटा, मेरे तो बल्कि गुड़ की बना दिए। ले जा झोले नै। ये पतासे ले रही है, भीतर आ जाओ थम भी। चल, चा तो चढ़ा ले, आवां सां। चल बेटा। मैं के जाना, उड़ै जाके नै खुद के रुपये खर्च करने। नहीं, के ले आई यो सांग, मन्नै तो शर्म आवै सै। और सारे सिल्ले हो रे पतासे, और गज्जक बता, इन दिनां में कोई गज्जक ले आया करे। तो और नमकीन बिस्कुटां के रुपये मेरी गोज तै जा। हैं? चल भीतर, के बताऊं मैं तेरे हाथ में, छोड़ अपना घर बसाना, हम आ जा। बिमला ए। राम राम काकी। राम राम बेटा। मेरी सासू तो कोन काकी? कित गई बेटा? बाहर जा रही है, मिली कोनी आपने बाहर नै, उरे बैठी पाओगे? तो कोन मिली बेटा। हाँ, तो फिर और कित चली गई होगी, कोई काम था? हाँ, एक कटोरी चीनी दे बेटा। चीनी तो काकी म्हारे कोन्या, सामड़ रही है, शाम नै ले आवैंगे थारे बेटे। फिर थाम एक काम करो, मन्नै भी सांझ की चाय बनानी है, थाम 1 किलो चीनी ल्याए दो, वो म्हारा भी हो जाएगी, थाम भी ले जियो एक कटोरी। ठीक सै, ल्या दूंगी बेटा। और पीसे है ना, मैं सांझ नै थारा बेटा होगा ना जब दे दूंगी, पीसां की चिंता ना करियो, खरे हैं थारे रुपये। ठीक सै बेटा। ठीक सै, 1 किलो ले आइयो, ज्यादा नहीं, फिर नू सांझ नै थारा बेटा किलो? और फिर सांझ नै थारा बेटा भी ले आओगा। अच्छा, ले आओगा के? हाँ। अच्छा, ठीक सै फिर। तावले आइयो, है, मैं बाट देखूं। ठीक है बेटा। ल्या दो। ले आऊँ हूँ बेटा, चीनी ल्या दूँ, हाँ? हाँ। बिमला। हाँ। ले बेबे, या चीनी प्रिया नै मंगाई थी। प्रिया नै मंगाई थी? हाँ। अच्छा। आधी मन्नै काढ़ ली और आधी थारै दे दी। 25 रुपये दे दियो इब। ठीक सै। पीसे कोन दिए थे बहू नै। अच्छा। हाँ, मैं मेरे धोरे तै ले आई सूं। ठीक करे बेबे, खत्म हो गई होगी, कट्ठी ले आया कर छोरा सामान तो। कोई बात ना, कई बार हो जा सै, कोन ल्याण पांदा होगा छोरा ले। फिर बता, मैं गई नहीं थी, मैं ले दूँ बनिए कत। मैं तो तन्नै रुक्के मार दी, बहू नै बोली बाहर जा रही है मेरी माँ तो। याद कोनी रह उसका बेबे। मन्नै कहा भी कोनी, वा शर्मांदी। मैं चीनी मांगण आई थी थारै, जिद बेरा लग गया मन्नै। अच्छा। हाँ, मैं बोली, "ए प्रिया, एक कटोरी चीनी दिए," तो न्यू बोली, "काकी, म्हारै चीनी तो खत्म हो रही सै, 1 किलो चीनी ले आओ।" ठीक। फिर मैं, माँ ठीक सै, मैं मेरे धोरे तै ल्या दी सूं, फिर आधी मन्नै घर आए काढ़ ली थी। 25 रुपये दिवा दिए बिमला, भूल ना जाइए। दुआ दूँ बेबे, भेज दूँ कुलदीप का हाथ। ठीक सै बिमला, चालूं सूं। कित जा माँ? कित जाऊँ थी भाई, इस बहू नै तो दिमाग खराब कर दिया। क्या हो गया? मन्नै तो सिर थोथा करवा लिया। अरे बासी रोटी दे दे है खाण नै, बासी साग रखगी मेरे खातर, बता। बासी दे दे है? और? तो मेरे तै भी दे गरम कर करके, नई बात के इसमें? फिर भाई बता, नू बासी खाए जावांगे। तो मारेगी फूड पॉइजन करके कोई ना। तू एक आरती घर जोड़ा बेटा, बहुत बढ़िया, वो इसने कुछ ना कहे। यो के घर जोड़ा गया? हैं? ये तो किमे ना घर जोड़ा, मार गया हमने फिर। फ्रिज का पानी पीऊँ ना बोतल में काढ़ के, बोतल पकड़ ले है, दो घूंट पीण दे। किसा पागल आदमी है, पानी पीण ला रहा फ्रिज का, सीधा का। फिर ये फ्रिज में धरांगे, फ्रिज चलेगा, बिजली खराब होगी, बिल आओगा। घड़ा में तै पिया कर, घड़ा में नहीं हो तो टोकनी में तै पी लिया, भीतर जाके बोला गर्म में होना, ठंडा तो रह कोनी। हाँ। ये वचन है, बता इसके तो। मन्नै भी न्यू बोली, चाय बनाओ ना, या चाय पत्ती सुखा लिया कर धो के, बता भाई। हाँ, दोबारा फिर बना देंगे। हाँ, भाई इसमें बूढ़े आदमी नै है ना, इसी पीनी चाहिए चाय। तो ले बताई। बता। के करूं? तू बता, मैं के करूं भाई? तो माँ मेरे तै के कह, के करूं? मेरे हाथ में के है? तन्ने भुगतनी पड़ेगी, तू के सोचा मैं एकला भुगतूं? भाई, और दूसरी लियावां के, इसका बस चाले ना, या तो आपां नै जीण भी ना दे। मैं वाए कहूँ हूँ माँ, सांस भी गिण गिण के लेणे दे, इसका बस चाले तो। ठीक सै, ये कुछ ना हो सकते, तो सिर पर बिठा ली तन्नै, भुगतनी पड़ेगी बस। घर जोड़ा भुगत रही, बहुत बढ़िया है। तन्नै तो भाई भुगतनी पड़ेगी, ब्याह रखी तेरे तो। मैं तो चली जाऊंगी और किते नहाण तीर्था पर लिकड़ जाऊंगी। प्रिया, ए, ए प्रिया। हाँ काकी। बेटा, वो 25 रुपये दे। 25 रुपये? चीनी ल्याके दी थी रे बेटा। फिर काकी उसके रुपये किस बात के मांगे है? उसमें तै आधी चीनी तू लेके गई थी, और नू तो फिर मन्नै तेरे तक कितनी बार चीनी पहुंचा रखी है घर नै, नू तो 1500 बन गए मेरे, तो फिर ले दे दे। आए, नू तो सब करे लेना देना। अब 25 रुपया की तो कह के गई थी मैं तेरी सासू नै भी। काकी, सासू तो गलत कह के गई तू, जब मेरे तै काम के कहा? बिमला, उस दिन मैं न्यू कोन कह गई थी, 25 रुपया चीनी है बेबे, 25 रुपये दे दिए मेरे। तो काकी, मैं तन्नै कहूँ, जब तन्नै आधी चीनी अपने घर नै राख ली थी, तो वा भी आधी राख ले रे। पूरी 1 किलो चीनी लेके दे म्हारे घर नै, जब तो मानां भी। अरे वो भी लेके जा कई बेबे चीनी। हाँ, म्हारा के नुए आवां सां। आए तो म्हारे तै किम्मे कोनी लेंदे। हम तेरे तै बेरा ना के ल्यावां सां। अरे काकी। अरे तू भी ले जा, डट जा एक बार। तू 25 रुपया की बात करे, कुलदीप के ब्याह होया ना जब, 1 मण पक्का बूरा बनवाया था और आधा तू लेगी थी, ले दे दे मेरा। अच्छा, ये वो म्हारे ब्याह कोनी होए रे, म्हारे तो ल्याए कोनी ताम सामान। ना, कद ल्याए? गाम तै कोनी धाप्या थारे ब्याह में, रहण दो बस। किसे पे अच्छा। ओहो, इसे टीरी खां देखे कोनी, ठीक सै ना देणे तो ना देओ। तू रही लड़ो ना तम। तू रही टीरी खां, 25 रुपया खातर आगी मुंह पाड़ के। तो कह के गई थी उस दिन, तन्ने कही नहीं थी, काकी ल्या दे। के कह जाएगी तू? तन्ने कही, आ काकी ल्या दे 1 किलो चीनी। मेरी बात तो फिर 1 किलो थी कित, मैं वही तो बूझ रही हूँ, बात तो ये है। ये तो मांगू सूं मैं, मैं के सारे मांगू सूं। तो चीनी इतनी जा रही है तेरे घर नै? ठीक सै बेबे, थारे तै कौन जुल्लै? हाँ। हम तो सोए से। फजूली। अरे वो उस दिन डोंगा लेगी थी कोट बड़ा आटा का भरवा के। फिर ले नहीं बुलटा, कही क्यों ना मुंह पे? कवा के इसने, बेहुदी सै या तो, आके भूल जा सै। मण पक्का बूरा दे के आया था तेरा सुसरा। कोई जरूरत कोनी आज के बाद इनके घर में चीज देने की, बस बात या है। मैं के काम आओगा म्हारा ब्याह का बूरा? और ले जा ले। दो चार दिन में अपन जितनी भी चीज बरता रखी है ना, कढ़वा ल्या बस, और फिर कट्टा मारो। यार भाई, तन्ने चीनी मंगाना सा, आधी चीनी रख ली, और फिर रुपये मांगना। ने भी जमा चाला पाड़ राख्या, रास्ते में गाड़ी खड़ी कर दी, ऊपर ते इस पेड़ ने। ये बात होगी, क्या बड़बड़ लाग रही है करण, काम ना होंदा के तेरे पे? काम तो सारा होवे, मैं न्यू कहूँ थी कुछ दिन घर ने जा आऊँ के। के बात है? 3 महीने हो गए जाए। कोई जरूरत ना उड़े जान की, केला के रुपये भी फिर क्या हो गया? उल्टे ना आंदे। तो फिर क्या हो गया? ये मैं केला के रुपये लेण जाऊं के उड़े? राजी खुशी अपने घर के तो मिलण जाऊं हूँ। तो इसे कोई जरूरत ना है जावन की, ठीक? फोन पे कर ले बात, वीडियो कॉल कर ले, अगर उड़े जाके बेरा लेना हो सै। क्यों, थम तो थारी बेबे ने ना कहते कि बेबे फोन पे बात कर लिया कर, थम वा भी तो आ जा घर ने। मेरी बाहण तो साल साल भर हो जाए, डेढ़ डेढ़ साल हो जाए जब आवे है। तो वो तो दूर सै ना आ पाती, मैं तो गाम धोरे हूँ। गाम धोरे की, के तू गुआंढ की है? साफ साफ न्यू क्यों ना कहती? अक चार पांच गाम पड़े हैं बीच में, लाग रही है बातां ने घुमाने। मैं तो कितने ना बातां ने घुमाती, फिर आध घंटे का तो रास्ता है, जान द्यो, घूम आऊंगी चार पांच दिन। कोई जरूरत ना उड़े जावन की, आई बात समझ में? तन्ने दाऊं बेरा है अक माँ का बुखार चढ़ा है, उसका काम ना बने। तेरे जाए पाछे धंधा कुण फूका घर का? मैं तो आपे कर लूंगी। चिंटू ने न्यू कह दियो के गाड़ी साइड में लगा लेंगे, और वो सीका वाली झाड़ू लेके जा रहे हैं अपनी, या खामखां ही बाहर की मारनी पड़े है, सारी घिस रही है। ये झाड़ू भी मैं ही मांग के ल्याऊं के? तू मांग ले, अब भाभी पाओगी घरां। अच्छा, मैं अच्छी लागूं के जांदी हुई गाल में ते? इब एक बात है, लुगाई धोरे तो लुगाई ए जावेगी। अरे इसी तू नई नवेली कोन्या, गाल में जाती अच्छी ना लागे। दाऊं जाओ, ये चिंटू का घर रहा। घणे साल भी ना होए, डेढ़ साल होया बस। हाँ तो फिर यो घर रहा, पछीत में घर रहा, जाया जा। जाऊं किसे घर ने किमे मांगण। हाँ तो मेरे तो नई ल्या दो चाहे बेशक। या ये बात कहूँ, मैं तो नई ल्या दूंगा, बुहारी मांगण मैं भी ना जा किसी के। ठीक सै। अरे गाड़ी फिर इब कद भेजोगे मने? माँ का बुखार उतरने के बाद? दो तीन महीने रुक जा, और फिर मैं छोड़ आऊंगा, 15 दिन की छोड़ आऊंगा, वह छोरी आ जाएगी, कह रही थी वो तो भाई डेढ़ दो महीने में आऊंगी मैं। ठीक सै, तम तो न्यू ए करया करो मेरे गेल। मैं न्यू कहूँ, रोटी घाल दे मेरी टिफिन में। आई बात समझ में? नाइट ड्यूटी लाग रही है आज तै। तो पहले बतानी थी, नाइट ड्यूटी लाग रही है तो। कल तो चले जाइयो, आज छुट्टी मार लियो, वो भी तड़के वारी आए थे। बस ये बहाने चलेंगे, ये बहाने कंपनी में कोनी चाले उड़े। तो फिर चले जाओ, आच्छी सोचूं तो भुंडी, और भुंडी सोचूं तो मैं हूँ ए भुंडी। मैं तो कहूँ था कि मेरे रुपये की जरूरत थी, एक बार तेरे भाई तै पूछ लेना, पड़े हो तो किमे। कितने के रुपये की जरूरत थी? 2 लाख रुपये। फिर मेरे भाई पे कित सै? नैना तै बूझ लो, बटेऊ कर देगा। अरे नहीं, बाहण पे ना मांगने चाहिए, शर्म आओ काम है। क्यों? बाहण भी तो भर भर झोले लेके जा उड़े, काम नहीं करते उसका। देना लेना सब करे बाहणां का। तो फिर क्या हो गया? आप ही तो रुपये उल्टे देवांगे, न्यू थोड़ी है। कोन्या शर्म आवा, तै पूछ ले। किस तै? तेरे भाई तै। जाया। फिर इतने रुपया की फोन पे के बूझूं, जाके ले आऊंगी। हाँ तो जाके लिया। जरूरत क्या पड़गी वैसे? एक बार किमे नए पुराने करने हो, खेत वाला लोन ले रखा था ना। अच्छा। केसीसी वाला। और किते देख लो दाएं बाएं, न्यू रिश्तेदारी में पीसा। दाएं बाएं यार कोन्या काम का, शर्म आओ, मैं किसे मांगता है, तन्ने बेरा मेरा। तो लोन लान ले लो कोई और मिलता हो। यो रिन्यू हो जाएगा, यो बढ़ जाएगा, उल्टे दे देंगे, बरतने कोनी। कितने दिन का नाम ल्यूं? 2 महीने का। क्यों, भाई भी तो हमने बेरा कित तै ठा के ल्या के देगा, उस पर तो कड़े भी उसकी तो पहले चिंता हुई लेना तो। ओहो, आपने बेरा है उनका कित भी होता है, किसी बात करो, बताऊं मैं तो ल्या देगा ना। तो मेरा भैया ऐसे, मेरी भाभी ऐसे, मेरी मम्मी ऐसे, एसी में रहते हैं, देसी रहते हैं, बहुत इंग्लिश आता है। रुपया ना मान दे किमे कोनी उन पर। क्यों माच रहे हो इतने? तो क्या माच रही? तो माच रही है। वो तो बड़ाई करती कोनी, आप रुपया नाम लेंदे। फिर बड़ाई क्यों ना करूं? अगले सब किमे करण लाग रहे, मेरा बड़ाई के लायक सै अगले। ठीक सै। ठीक सै। फिर इब्बे जाऊं? के भाई, क्या हो गया? चलो तो फिर थम भी गैल, रुपया की तो बूझनी, आ जावांगे उल्टा घंटे में। दाऊ जातर हुआ उड़ा। आगे नू जा फिर भाई, नू ना करे पे जूते। देखिए मम्मी, इनको पैसे की जरूरत है, दे दो इनको। मेरे कानी आंगली करे, मेरी क्यों बेइज्जती करो उड़े जाके। तो एक बात बताओ फिर, उड़े जाए पीछे भी उन्हें बेरा लागेगा कि बटेऊ ने चाहिए है, पागल कोन्या, हमारी बेबे ने 2-2 लाख। फर्क सै। एक तो जाके उड़े का बटेऊ ने भेज, एक नू को मेरे कानी आंगली कर करके उड़े स्यामी थोबड़ा दिखाओ मेरा उनते, रैली कढ़वाओ। तोड़ दियो आंगली। ना, ना। ना, ना। ले आओ तो ले, दे, नौटंकी करे ना। जाऊँ एक बार, माँ आ जा फिर। फिर माँ को पद्दी बैठ के जाएगी, बस में बैठ के जाना। तो ठीक सै, माँ तो बता दियो, आ जा, आ जा। बता दूंगा। भाभी, भाई ना आया? बेबे, सीधी बात बताऊं, आवे था मौसी, फिर नू बोला, उड़े मने जांदी हाण शर्म आओगी, नू है मिलण फेटण जा जब तो न्यारी बात है। अरे पैसा खातर जा रहे हैं, मेरे पे तो कहीं भी कोन जागी, ज्यां मैं आई हूँ। पीसा खातर? के बात होगी भाभी? ए बस वो कोई लोन लान ले रखा, वो रिन्यू करवाना है, उसके रुपये आवेंगे बढ़ के, जब बे दे देंगे, महीना भर लागेगा मौसी। तो बेटा, बूझनी पड़ेगी। कोई ना भाभी, वो तो भाई फोन पे भी कह देवे। आगे जी। हाँ, या मैं तो आज नू क्यूकर आम बरस रहा है। बस, बेरा है फोन पे तो कह देता, पर 5-10 हजार रुपया की बात हो तो फोन पे कर ले, 2 लाख रुपये छोटी रकम कोन्या। और मौसी, मौसा सरकारी तनख्वाह लिया करता, इब थम ल्यो हो, तो थमने तो कोई नाटा भी ना का, गाम में नू है, इतनी तो उठा बैठ हो गई किसे तै। पूछूंगी बेटा, दे देंगे। भाभी, कोई बात नहीं, मैं कह दूंगी माँ तै, इनते ये कढ़वा के ल्या दूंगी। हाँ, ले जाइयो आप। पैसे ही लेण आई हूँ मैं। कोई ना, ले जाइए बेटा, रिश्तेदारी में लिया। भाई ने जरूरत है। हाँ, तो फिर के बात होगी? मजबूरी में तो रिश्तेदार काम आया करे। ताऊ रामफल खातर ल्याया था ना परसों कढ़वा के ने 3 लाख रुपये, उनमें तो दे दिए। और 2 लाख रुपये और कढ़वा ल्याऊं खाते में ते। बेरा थमने परेशान कोन करते, पर नैना ने तो बेरा है इसके भाई के स्वभाव का, वे कितना गाम राम में कितना लेना देना ना करते। कोई बात ना भाभी, सही हो गया अर भाई ना आया, ना तो भाई कह भी ना पावे, आपने तो कह ही कोई बात कोनी बेटा, या चिंता ना करे, या कोई बात होई? ठीक सै। रिश्तेदारी में ना ले तो और कित जा। एक काम कर, रोटी पानी बना ले, खावां बढ़िया, और फिर सांझ ने रुपये लेके चली जाऊंगी। ठीक है भाभी। ठीक सै। बनाए लेना। हे भगवान। बना लिया रो, बोला कढ़ी खा लो, कढ़ी खा लो। हाँ तो बना दूंगी, इब्बे के तावल लाग रही है। और मन तो वो सांझ वाली सब्जी ना परोस दिए। उसमें राम राम भाई। राम राम बेटी। आ जा बेटी। ये जिन्स। ले। बैठो जी। बिन बादल बरसात। फैशनेबल हो फोन करते रहे। आ जाओ। भाई लिया और मेरे को बाहर चढ़ाया करे। बैठ जा मेरी बेटी सै, के बात, मेरा चाहे सिराणा बैठ, चाहे सिर पर बैठ, किमे आट कोनी। और बताओ माँ, ठीक ठाक हो ना? हाँ, तू ठीक सै? ए माँ, आज तो मैं रुकूं कोन्या, आज ही जाऊंगी उल्टी। क्यां तै? घर में ब्याह है ना, इस मारे। अच्छा। फिर सवेरे चली जी, रात ना तो ब्याह में गीत गाओगी। ना भाई, रुकण का तुक कोन्या, और जाकर ना भात की तैयारी भी करनी है। मेरी ननद की छोरी का ब्याह है। भाई, रुपये की जरूरत थी, तो मैंने सोची वो रुपये ले लूं भाई पे, जो भाभी ले आई थी। भाभी ले आई थी? क्या कर लिए रुपये? वो है, जब लोन लान के रुपये भरने थे। तो मैंने बाहर तो ठा के भरे हैं, तो कर लिए रुपये? हैं? या तो मैंने इसका घर ने भेजी थी, और थारे धोरे पहुंच गई ये। बेरा नी भाई, भाभी बोली तेरे भाई ने जरूरत है। तो फिर तू क्यों ले आई? 2 लाख रुपए तो मैंने दिए भी कोनी। हाँ, लाई थी रुपये, मैंने ब्याज पे दे दिए जी। ब्याज पे दे दिए? हाँ, हाँ, फिर नुकसान थोड़ी होया कोई, 12,000 रुपये ब्याज आ गया उनका, और इब जब अगले लेण आए हैं तो इनके 2 लाख उल्टे दे देंगे। स्याणी बन गई, वो 12,000 रुपये ब्याज बना भर दिया, बात तो आए है। फिर वे तो बाहर अपने घर में आए हैं, भरने क्यों था, कोई ना, दे देंगे जी आपके 2 लाख रुपये। तू माथा माथ क्यों मारो हो? बस करण तो लाग। 12,000 तेरा ब्याज आ, मन्ने उड़े बाहर दे दिया, तू दे दे, मन्ने के बेरा इसे तावले लेण आ जांगे ये, और 2-4 महीना नू 12-12 हजार आ जा, अपना सुथरा काम चाल जा। तावले की के बात थी, म्हारा भात आ रहा है, 8 थी जब आए हम ते। हाँ तो फिर नू छो में क्यां तै बोलो के रुपये खा गए थारे धरे हैं। भाभी, तन्ने तो एक दिन फोन भी नहीं ठा के बताई कि मैं पहुंच गई कि ना पहुंच गई, हम ठीक है कि ना। बेबे, मैं सोची रुपया खातर कर रही होगी, रुपये जब ब्याज न जा लिए तो महीने पाछे बात हो है। सच्ची बताऊं मैं तो। और फिर एक बात बताओ, अगर ब्याज पे देने थे तो हमें दे देते, हमने रुपये ब्याज पे देने ना आते। सबके बस की बात कोन्या ब्याज पे भी रुपये देने, क्यों खाते में धरे बैठे थे, दिए हो। आजकल लोग रुपये खा जा हैं, ना तो कोई ब्याज दे ना कोई मूल दे। ठीक है बेटा। वो ना रुपये ला दे तू इनके, वो 12,000 भी दे दिए, 2 लाख भी दे दिए। इब्बे तक कित मिलेंगे? 23 दिन हो गया, 7 दिन और, फिर नू दूसरे 12,000 और आ जाएंगे, जब बे देगा वो काका, इतने जल्दी कितना दे देगा? टच टच के है माँ, मैं के करूँ, मन्ने के बेरा इसे तावले आ जाएंगे। अरे तो इनका तो बात सै, वो ब्याज भी टाल मार, रुपये ले ले अपने, दे दे इनके लागे। ब्याज ने किस तरह टाल मार, कमाल की बात करो हो। पैदल पैदल गई, बस का भाड़ा भी ना लगाया इसके घर ना जांदी मन्ने। बता। और बकवास करण लाग रे। कोई ना जी, आपकी तो और तो ठा ल्यो, 2-4 हजार रुपये मैं दे दूंगी आप तो उस 12,000 में तो, पर इब रुपये कोन्या एक हफ्ता और। ना जी, हमने कोन्या ब्याज की जरूरत, तो म्हारे 2 लाख रुपये दे दिए। ठीक है, एक हफ्ता पाछे दे देंगे। चाय तो पी जाओ। ना बस ना, भाभी। बहुत तावल सै। कोई ना, भी दूध भी ना था, इन्ने बाहर ते लेणा पड़े। अरे ना, बिदा भी तो कर देगी मैं। बिदा ना, पैसे लेण आए थे, कोई फेटण थोड़ी आए थे। लटा फिर रुका है, मिला है, किमे ल्यावा है, मिठाई मिठुई जो होया कर बिदा, नू थोड़ी राह चलते। मिठाई नहीं ला, मिलना बिदा नहीं हो। फिर भी नू ना होया कर, घर पर का काम हो रहा है इनका। हाँ, एक बात तो बता दे, ये ऐसी बढ़िया पढ़ाई तेरे घर क्यां ने कड़े पढ़ाई थी तू? माँ, घर जचाणा आणा चाहिए लुगाई ने, किसी बात करे है। लुटाण ने चालती चालती लुटा दे, घर जचाणा हंसी खेल कोन्या। हाँ, ठीक सै, बढ़िया कहो। हाँ। हमने तो सीखी है बिल्कुल। घर जोड़ा। मैं अपने भाई पे ले आती रुपये पर। घर जोड़ा। बेटी में तो घर जोड़ा, बहुत घर बसा हुआ है, घर देख के चल रहा है, ये काम कर रहे हैं। गलत के कर दिए? और मैं अपने भाई पे भी ले आती, पर मेरा भाई खुद ब्याज ने ल्या के देता, फायदा के होया फिर अपने? इसे काम करणिया ने तो कोई पाणी भी कोनी पिया होगा, रुपये तो दूर की बात सै। टक दे ले आई 2 लाख, तू पाणी की बात करे है। देख बेटा, कितनी चालाकी खेली है, छोरी के तरफ रुपये लिया, ब्याज आप कमा लिया, शर्म नहीं आई? माँ, ये शर्मा बेशर्मी वाली बात ना तो मैं जानू और ना मन्ने करनी आती ये फालतू बात। घणी तावली तावली ना बोल, ठीक? आखिरी बार बताऊं, साथ सुधर जा, ना फिर घिसड़ाए ले जाऊंगा और घरां छोड़ आऊंगा। ठीक? फिर नहीं कहे तो मतलब कोनी। इन बातां का कोई असर कोनी भाई इसका। के घर जोड़ा बन गई तो के बचत आली होगी? ठीक आ गया। वहाँ बासी रोटी दे दे, वहाँ बासी सब्जी दे दे, वहाँ किमे कर दे, रुपये उड़े ले मेरे खातर चढ़ा दे ब्याज पे, के करके छोड़ेगी तू? ना करूँ आगे तो, बस इब इतनी सुनाण लाग रे। ना कोनी, हम मर जावांगे बासी खा के न, पहले की बीमारी हो जाएगी म्हारे। माँ, वे 12,000 मन्ने फूके कोनी, उरे धरे अलमारी में। कोई बात ना, फूका भी कोनी हमने, हमने फूक दे, रुपया कोनी फूका है, या जच्चा म्हारा है। आगे ना करिए ये काम, सुधर जाए, ठीक सै? सुधरण में मेरा के बिगड़ रहा है? ना फिर इलाज बना दूंगा, बना दूंगा तन्ने लालची मैं। बन दियो ना करेंगे जोड़ा। चाह नहीं पूछ सके जिसने, के करेगी वा?